അപ്പൊ ഇരുന്നാ മതി അവിടെ. പാട്ട് ഞാൻ പാടൊക്കെ ചെയ്യാം. പക്ഷേ ഒരു കാര്യം ചെയ്യും, എന്നാല് പാട്ട് പാടിയ അവസാനം എഡിറ്റ് ചെയ്യണ സമയത്ത് അതിന്റെ ഒറിജിനൽ ഇട്ടാൽ മതി. പറ്റുമോ? അത്ര അതിൽ കൂടുതൽ പോവില്ല. காற்றில் வருகின்ற வாசம் தருகின்ற மலரும் பூமுகத்தின் ஞாபகம் காலம் கடந்தாலும் காட்சி மறையாது நினைவில் கலந்தாடும் ஓர் மனம் உலா போகும் கனா உலா போகும் வினா ये वल्ला वल्ला मचा दे हल्ला हल्ला एक तू ही खूबसूरत हजारों में ये बोले गली मोहल्ला पहना दूं तुझे मैं छल्ला तू हाँ कह दे तो ले जाऊं सितारों में तेरी सारी बातें लगती है फर्जी चलनी नहीं है तेरी कोई मर्जी तेरे तो इरादे बेनकाब हो गए
Thank you. वैभोगमे लक्ष्मी कल्याण वैभोगमे कुत्तोड